बेमेतरा जिला के दाड़ी गांव म खुलिस एक ठन नवा कॉलेज। संसदीय सचिव गुरुदयाल बंजारे ह करिन एकर उद्घाटन। बेमेतरा जिला के नवागढ़ विधानसभा क्षेत्र के दाढ़ी गांव म ये चालू शिक्षा सत्र म नवा महाविद्यालय शुरू हो गे हे। आज 25 जुलाई के क्षेत्रीय संसदीय सचिव अउ विधायक गुरुदयाल सिंह बंजारे ह नवीन महाविद्यालय के शुभारंभ करिन। ए बेरा म संसदीय सचिव ह किहिन कि मुख्यमंत्री भूपेश बघेल ह अपन पाछू दिन के दौरा म इहां नवा महाविद्यालय शुरू करे के घोषणा करे रिहिन। वही घोषणा ल आज वास्तविक रूप दे करके इहां के प्राथमिक शाला के भवन म चालू शिक्षा सत्र म नवा महाविद्यालय शुरू कर दे गे हे। हालांकि नवा महाविद्यालय के भवन बनाए बर पहिली ले ही 10 एकड़ के जमीन आवंटित कर दे गे हे, फेर चालू शिक्षा सत्र में एहा प्राथमिक शाला परिसर में ही संचालित होवत हे। अभी इहां 113 लड़का लड़की मन के प्रवेश हो चुके हे। दाढ़ी पंचायत में क्षेत्र की जनता की ओर से बहुप्रतीक्षित मांग था कि यहाँ कॉलेज खुलना चाहिए और माननीय मुख्यमंत्री जी के, अब ये कहा जाए कि हमारे क्षेत्र की जनता की मांग पर माननीय मुख्यमंत्री जी ने दाढ़ी को कॉलेज की सौगात दी, जिसका आज स्थापना हुआ है और प्रवेश प्रारंभ हुआ है। तो उसी के उद्घाटन समारोह में हम यहाँ आए थे। ए बेरा म नवीन छात्रा जउन कि इहां प्रवेश ले हे, उनखर कहना रिहिस हे कि दाढ़ी में नवा कॉलेज खुले ले अब उनला पढ़ाई लिखाई करे बर नवागढ़ या दूर के गांव में जाए बर नइ पड़ही। खुशी हो रही है कि हमारे दाढ़ी में कॉलेज खुला है। नहीं तो कई बच्चे होते हैं, जैसे इतना दूर दूर जाते हैं, हो नहीं पाता उन लोग से जाना, इतना कम कहीं गांव के होते हैं, तो उनके लिए बहुत अच्छा है जो यहाँ कॉलेज खुला है। दाढ़ी गांव में उच्च शिक्षा के विकास बर नवा कॉलेज खुले ले इहां के लड़का लड़की मन में काफी उत्साह देखे जात हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।